अरे दादा हो दादा, अरे माई रे माई, बड़ा दुखात बा हो। कैसे सुई लगात बाटू हो? ऐसन सुई तो हम कबहू नहीं लगवले रहनी जैसन तू लगावत बाटू। अरे तो दीदी सुई तनी मनी दुखैबा करी, थोड़ी एकदम सुनने वाली बा कि नहीं दुखाई। तनी मनी दुखाई, जौन बुखार उखार रही कुल तोहार भाग जाई 5 मिनट में। सही हो दीदी, पैसा में लगात बाटू की फ्री में हो? हमरो के लगा दे तू तनी फ्री में रहत, हमरो बुखार उखार आवला, जुखाम उखाम रहला, कपार उपार दुखाला। ए बहनी पूरा गांव बदे फ्री कैले बाटे ना हमने का सरकार, यही से हमन गांव गांव घूम घूम के सबके सुई लगात बाटे। सबके जनता बाटू टाइफाइड मलेरिया ढेर धरत बा यही। ये दीदी तब इनके लगा के हमहू के तनी लगाए दहो। हमारे घर में 2-4 गो लइका बाटो, उन्होंने के कुलहन के लगी कि ना? हाँ हो दीदी, सबके लगत बा, चाहे छोट रहा चाहे बड़ा, जेकर घर में जाए जाने बाटे लगवा ला लोगन। ऐसा मौका कबहू नहीं पैबू। ये डॉक्टर आए दीदी, हमहू के तनी लगा दो। हमके लगा भइलू कि नहीं? अरे बैठा लोगन, अब हम लगावत हिला सबके भाई पारी पारा, कहाँ टेंशन लेते बाटू। जितना थोड़े गाँव में होखा आके बाकी सबके जा बुला लिया इकट्ठा, सबके लगा देबे। यही चिकन बैठल बैठल अब का गाँव भर घूमी। ठीक बा दीदी, हम जातिला गाँव भर कैसे आवतिला, हमके तनी लगा दो। हमके बाजारी जाए के बा। अब कोरोना वाली सुइया दिया हो इकट्ठे। कहो दीदी, तू कोरोना का कैसे सुई लगावत बाटू हो? तू तो बुखार के न लगावत रहलू है। अरे भाई बुखारा का लगावत बाटे ताकि कोरोना के एडजस्ट करे।